याडी माया कळेनी। कोनी काई? याडीरो प्रेम कळेनी। वा। तू जगेरे बाई याडी चलेगी, याडी पुन्हा मिळणार छेनी। मी तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, तुने नाही पाणी पाजिले. जगेर माई प्रेम देवाळो याडी छ, तो याडी जन्म दिनी छ। कोनी काई? अन वो याडी उपकार फिटेवाळो छेनी। वा। करन याडी बापेर सेवा करा। याडी बापेर सेवार माई चार धामच सर्व तीर्थाचे अधुरे ते एक माता आणि पितुरे। याडी बापेर उपकार फिटेवाळ। आई म्हणजे काय असते? आई ही दुधावरची साय असते। आई म्हणजे काय असते? आई ही गोठ्यातली गाय असते। महाराज, याडीरो प्रेम कोई देऊ सकेनी रे। वा, वा। याडी छ करन लडका झाले रे घरात। जीवेना तो घाव बाळी माटी कोरी खादी। वा, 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 वा। प्रेम प्रेम सदा तारी भेटवारी लीधी। हेडी सदरा पेरेरा नावार। याडी बाप बेटारे संसारे सारू जीवेन खाव कोनी। एक एक रुपया कोडी कोडी जमाय बेटारो संसार मोठो करेरे सारू। वा। कोनी काई? जीवेन तो घणो बाळी बाटी कोनी खादी, याडी बाप आपणे संसारे करता बाटी खादे कोनी। पछ याडी बापेन अंगाडीरे काळेर माई सदेर कपडा पेरेन मळे कोनी। वा। नऊवार साडी याडी गाठ मारन पेर, परंतु वो से परिस्थितीरे माई याडी दन काढी। आणि आज आपणे सारू कोई वातेर कमी रखाड मेले कोनी। वा। ई उपकार वो याडी बापेरो छ। करताई लडका छोडा चाले रे घरा। लडका। तीन वसारो मारो फाटो सो सुपरा। जावे मचुआ घरे आवाज वसारा। मटका पाणी लागा रे। याडी सारी वात कमान मेली, नाती पोत कनगोत, आसो हरो भरो संसार छोडन चली गी। ओ याडीरो प्रेम डबल मळेवाळो छेनी। वाह। आज नाती पोत दादी सारू रोरे छ, बेट बेटा याडी सारू रोरे छ, बोडी सासुरे सारू रोरी छ, ओ प्रेम ओ याडीरो छ। घण दुरेरो मनक्या आवगो तरी, जसो आपणो बेटा विय, आपणो बाल बच्चा विय, जो माथे पर हाथ फेरन बसारेवाळ, वो याडी चलेगी, करन आज सारी घरेन दुःख वेरो छ। छोड चले।